अरे कि कौन मास बाबा बिया हो कइले अरे कौन मास बिया कइले हो चापुर ए अरे सुतली से जरिया तो ए उजल बाबा ए बाबा अरे देहिया हमर भारी भइली अरे सुतली से जरिया तो अरे एको हिंदी का मरलो तो गबड़ा जाए सोहर होता तो सोहरे से मारो एक मरिया धई के दावो ए बबुआ लड़की जवाब देती है कि सुनो हम कौन मास से सब काम कोई लेबे फागुन मास से बाबा मोर बिया हो कइले चैत मास से बिया कइले हो फागुन मास से बाबा मोर बाबा मोर बियाह कइले चैत मासे विदा कइले हो ए ललन सावन मासे